नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होगा भैया और हम एकदम फर्स्ट क्लास बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी सैड सॉन्ग दर्द भरा मीटर बाटे और एक बढ़िया से फिल्मा के गा देतन भैया फीलिंग के साथ। तो गाना दिल के छू जाए। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे मन पसंद के मैटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गई बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भैया की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि फर्स्ट क्लास के गीत मिल जाए व्हाट्सअप के जरिए। और लास्ट में हम अपन कॉन्टैक्ट नंबर बता दें। और एगो बात और कहल आपके चैनल पर अगर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि हर रोज रोज नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के गीत बाटे एगो पवन भैया के बहुत पुरान गीत रहे, तनी जा जाए बदरा, उहे लय बाटे। लेकिन देखिए गीत के कैसे गाओ के बा। एगो लड़का एगो लड़की से प्रेम कैले बा भैया, दिल टूटल बा, लिखवा का कहता कि यह बीमारी के कवनो इलाज नइखे, हो यह बीमारी के कवनो इलाज नइखे, जवन जान हमरा के दे गइलू, यह बीमारी के कवनो इलाज नइखे, जवन जान हमरा के दे गइलू, तोहरा याद में दिल अब तड़पत रहे, तू सुकून चैन छीन के ले गइलू, तोहरा याद में दिल अब तड़पत रहे, तू सुकून चैन छीन के ले गइलू, यह बीमारी के कवनो इलाज नइखे। तो भैया हमारा गाँव में कोनो त्रुटि भली तो क्षमा चाहता नहीं, बस हम लिख देले बानी, डमी खाली रुआ के बता देले बानी। रुआ एक के फीलिंग करके बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना 100% दिल के छू जाए भैया। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमारा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। मिला तानी फिर से अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, तब तक क्लियर मती चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।